जय धर्मे। तो इन्ना एम ऐतिहासिक नम्है शक्ति स्थल मुड़मा ती संदेश चिआ लगदम कि नम्है मुड़मा जतरा रई, आ मुड़मा जतरा नाम एकासे बेहतरीन और बढ़िया से ननोत। इन्ना दूसरा मीटिंग रहचा और ई दूसरा मीटिंग नू एन्देर एन्देर बात मंजा, एन्देर एन्देर विचार मंजा, अक्कुन नम्है जो राष्ट्रीय सरना धर्म गुरु बंधन तिग्गस रअस, आस अक्कुन तेंगोस कि नमा गे एकासे नन्ना चाही और एकासे ख़ोंड़ना चाही, एकासे नमन जतरा लगबानी। पूरा का पूरा इन्ना मीटिंग जो मंजा, दूसरा मीटिंग रहचा, ई मीटिंग के बारे में तेंगोस और अगला कब मीटिंग रई, अदिन भी तेंगोस। दगे होरमारिन जय धर्मे। जय धर्मे। मानिम इन्नन्ता जे नंग्है बैसकी बहुत दव मंजा और नंग्है चालीसो पड़हा ता नंग्है जे बेलर दीवानर महतो मुड़ा पनभरर अन्ती अंड़सियर इन्नन्ता ई बैसकी नू और नंग्है जे 11 और 12 के नंग्है जतरा लग्गा लक्की रई। मानिम ने बरसोन ती नंग्है जतरा कार्तिक महीना गही परबर दुतिया उल्ला जतरा लग्गी। तो आ उल्ला अबरी एन्ने तैयारी मना लक्की रई कि जमा बेलर दीवानर तंगआ धार्मिक चिन्हा हुरमिन देवी देवतान ओन्द्रार की दव लेखे चोंगोर, नालोर बेचोर और नंग्है राजी दव लेखे बहुरारओ। एन्ने लेखे अक्कुन होरमर दिम मने कछनखरआ लक्कर रअनर और नंग्है होरमर इसन जब बरओर आर गे दर्शन मनो, होरमा इसन श्रद्धालु भक्त बरओर गे आशीर्वाद ख़क्खरओ। एन्ने लेखे दव पूजा ननर गे इसन बरओर। अन्ती 24 तारीख उल्ला फिर इसन मीटिंग मना लक्की रई। नंग्है जे स्थानीय प्रशासन रई मांडर ता अबड़र संगे, बाकी फिर डीसी संगे, मुख्यमंत्री संगे, होरमर संगे मिलरअर की नंग्है जतरान एकासे नंग परदोत, इदिन और दव एकासे ननोत, नन्नर की एकासे परदिया अन्नेम नंग्हैन परदआ गे। तो दगे अन्ती 24 तारीख उल्ला जे भी संदेश ख़क्खरो नंग्है चितरंजन बाबूस गही द्वारा जे ये यूट्यूब चैनल रई, इदी माध्यम ती जे संदेश काला लक्की रई, जेते आलर गुसन संदेश काओ इदिन एरर की बग्गे ती बग्गे आलर नंग्है पड़हा गही मीटिंग नू बरओर, प्रार्थना सभा गही मीटिंग नू बरओर, तो अन्नेम नंग्है समाज और ख़ोंड़रो और मजबूत मनो। दगे जम्मा होरमारिन जय धर्मे, जय सरना, जोहार। तो जितना भी कुँड़ुख़ आदिवासी जो सरना प्रचार प्रसार यूट्यूब के माध्यम से नना लक्कर रअनर और भी जो साधन रई और होरमर 11 बजे से शुरू मनो कालो 24 तारीख के, होरमर बरा और होरमर नम्है संदेशन एदना की जरूरत रई, तेंगना की जरूरत रई। इन्ना नम्है जो पूजा पाठ, पदा प्रार्थना गुट्ठी मने तमाम तरह की जो अच्छा अच्छा काम मने अबड़न दूसरा जो अखबार गुट्ठी मल चिई अदिन नाम ई साधन रई, ई साधन के माध्यम से मतलब नमा गे एदना चाहिए और नमा गे और भी संदेश चिअना चाहिए, ओन्टा छिपरका मल रअना चाहिए। और संगे संगे एन बआ चाहोन कि जितना भी पद्दा खेप्पा नू, देश नू और प्रदेश नू, अड्डा अड्डा नू हुरमी गुसन जो प्रतीक चिन्ह रई, अपना प्रतीक चिन्ह गुट्ठिन हुरमिन लेके बरा और अपन अपन जो कमेंट्स के माध्यम से अपना नंबर चिके ताकि एन गुरुजी से गने बात नन्तोन चिओन, चाहे एन हूँ बात ननोन कि निम्है एन्देर प्रतीक चिन्ह रई और काना बरआ गे एन्देर दिक्कत और परेशानी जो भी रई, अदिन हुरमिन बढ़िया से ननर के तेंगना की काम मनो कालो। तो अगर संदेश और गुरुजी से अगर यूट्यूब गिटरन अदिन तेंगा बिद्दस तो आरिन प्रेरणा गे कुछ बआ। नंग्है जे नेपाल ती, भूटान ती, आसाम ती, बंगाल ती, छत्तीसगढ़ ती, दिल्ली, जमा मध्य प्रदेश, राजस्थान, एकसानुम भी नंग्है रअनर कुँड़ुख़र। आ होरमारिन नेवता लक्कर रअदम और फोन की माध्यम संगे, यूट्यूब की माध्यम संगे, हुरमी जुन संदेश चिरआ लक्की रई और आर संगे बातचीत हूँ, कत्था हूँ मना लक्की रई और इसन रआ खतरी की व्यवस्था नना लगदम। बाकी 10 लाख, 15 लाख की भीड़ मनी, औंगे ओन्ना मोख़ना की भी व्यवस्था दव होटल रओ और एन्ने भी बात मना लक्की रई कि उड़ीसा, बंगाल, छत्तीसगढ़ जितना भी रअनर आर इदिम बआ लगनर कि एम तंगआ बबरची ओन्ना मोख़ना की हुरमी व्यवस्था ननो। तो कुछ आलारिन सुरसा पद्दा नू, कुछ आलारिन नंग्है भवन नू, एन्ने ननर की होरमारिन रआ की व्यवस्था ननो, बाकी ओन्ना मोख़ना की जे व्यवस्था रई, काहे कि तीर्थ अड्डा हिको, तीर्थ गे बरआ लक्कर रअनर, उड़ीसा ता भी नंग्है घोड़ो हाथी बरआ लक्की रई, और नंग्है छत्तीसगढ़ ती भी पैखा बरआ लक्की रई, एन्ने लेखे नंग्है आसाम अज्जुन ती भी बरआ लगनर, और नंग्है बंगाल ती भी बरआ लगनर, और ई नंग्है नागपुर, छोटा नागपुर ता गा रओ दिम, तो इस बार बहुत दव नंग्है जतरा लग्गो, तो होरमर दव ती बरा, और 10 तारीख उल्ला नंग्है राजी पड़हा सरना प्रार्थना सभा गही कार्यकर्तर गही शपथ समारोह रई। आ शपथ समारोह नू नीम बेड़ा ती अंड़सोर ताकि अउला 2 बजे ती शपथ समारोह नंग्है 9-10 बजे माखा गूटी मनो और 11 तारीख उल्ला नंग मने जतरा पूजा नना गे इसन ख़ोंड़रोत और 11 तारीख के फिर नंग्है घोल अरगो। तो एन्ने लेके शेड्यूल कमचका रई और इस बार चालीसो पड़हा गे नंग्है बिल्ली जे कड़सा नू लेके नंग्है बहिन बगर हजारों की संख्या नू नंग मुड़मा पद्दन ती अखरा ती नंग्है चालीसो बिल्ली जे बाचका रअनर मुड़मा के गुड़ू पहान चालीसो दिया बारय, चालीसो दिया जलावय और पड़हा के बुलावय, एन्ने डंडी जे पाड़कनर अदिनुम पूरा पड़हा राजी नंग्है सौंसे राजी ता नंग्है दौ जतरा लग्गा लगी रई। इया बरओर तो धर्मे चाला अयो गही देवी देवता गही दर्शन मनो कालो, आशीर्वाद ख़क्खरो और नंग्है जिया कया नंग्है एड़पा पल्ली राजी पाटी ख़द्द ख़र्रर होरमर परदोर औंगे नंग्है पड़हा राजी सुंदर राजी रई। तो जमा होरमर बरा, होरमरिन दगे, पुनः फिर जय धर्मे। तो एन फिर ओन्टा मेना चाहन गुरुजी कि मुड़मा जतरा गही लेके कुछ न कुछ आलर गही थोड़ा सा मन मुटाव टाइप के, मतलब दुख टाइप के रअनर। तो एन आरिन बआ चाहन कि भाई एरा नम्है समाज, नम्है धरम, नम्है ख़ोंड़हा और अलग रई। तो ईद जो केंद्र बिंदु रई और ई केंद्र बिंदु ती अगर होरमा आलर इसन फोकस ननोर और ई अड्डन ती प्यार ननोर तो होरमा, होरमी चीज नम्है आसान और सहज ती मनो। तो इया नीन एकासे संदेश चिआ बेद्दय? इसन लेके अगर निकुम रूसी रअनर, रूसी रअगे रअनर, तो आरिन इदिम बआ चाहदन एन कि ई अड्डा एंग्है मल्ले, चितरंजन बाबूस गही मल्ले, सुखदेव बाबूस गही मल्ले, जैसे अक्कुन नंग्है इटकी, बेड़ो, लापुंग, जमा अड्डन ती जात परजात होरमर बरचर। ईद नंग्है विश्वास गही केंद्र हिके, माने पत्तारना अड्डा हिके, धर्मे चाला अयो गही अड्डा हिके, औंगे ईद एंग्है खतियानी अड्डा मल्ली। भई भई नू ख़ल्ल उखड़ी गही लेके, बंटवारा गही लेके झगड़ा मनी, लेकिन ई अड्डा तो पूजा नन्ना अड्डा हिके। इसन तो नंग्है देवी देवता गही परिक्रमा ननी, इसन नंग्है नैगर बेलर आर बरनर, इसन नंग्है होरमर बरनर, तो ई अड्डा नू होरमर बरआ ओंगदर, तो इसन नेकन हूँ रोक टोक मला। हाँ, अन्ती नलख नना गे, ने नलख बग्गे नन्नर, ने नलख कम नन्नर, तो आ नलख तंगआ तंगआ नलखन नना गे इसन बरओर और सुझाव चिओर, तो ई अड्डन परदअना रई। तो औंगे हेड़ा हिसंगा मल्ला मन्ना, खीस खोप मल्ला नन्ना, आरिन होरमारिन बओन ई नंग्है मीडिया चैनल गही माध्यम ती कि जे भी आलर इन्ना कत्थन मेना लगदर, दुखन और जे भी हिसंगा पुटका नम्बा और नंग्है राजिन, काहे कि इन्ना एरा नंग्है बेटी बगारिन नन्ना नन्ना जातियर एकासे फांसी नना लगनर, पीटा लगनर, गोली लवआ लगनर और एकासे मने राजी पाटिन हूँ बच्चा लगकरनर। तो ई अड्डा नू बरओर होलेम बछरोत, ई अड्डा नू बरओत होलेम परदोत। औंगे बाचकनर पड़हा, पड़हा के मतलब पत्तारना डहरेन होना, परदना डहरेन होना और पांती डहरेन होना। मतलब पांती डहरे नू, अगर इसन बरओत तो ओन्टे पांती नू रओत, पांती डहरेन कालोत होलेम परदोत। और नंग इसन बरओत मने परदना डहरे, इसन बरओत होलेम परदोत, चाहे पढ़ाई लिखाई, नौकरी चाकरी, खेल कूद, हरमी चीज गे इसन बरओत तबे परदोत। और पत्तारना डहरे, इसन बरओत मतलब नंग्है धर्मे चाला अयो गही अड्डा इसन पत्तारआ गे बरओत। इसन पत्तारओत तो नंग्है एक दूसरेर गही जिया कया, औंगे प्रेम मोहब्बत, औंगे ई अड्डा तरी एन्दरा मन्ना चाहिए, पत्तारना चाहिए, ई अड्डा ती विश्वास नना चाहिए। आलर नन्ना राजी भगवानस गही अड्डा बअर की पत्तारनर ख़ने तो कानर, तो नंग हूँ इसन जिया ती पत्तारओत, कया ती पत्तारओत, तब ई अड्डा ती जब तक लगाव मा मनो, जब तक प्रेम मा मनो, ई अड्डा ती एंगन ती प्रेम अगर नंदर या मा नंदर कोई बात, लेकिन ई जतरा शक्ति खुटा तेंग्है मल्ले। हजारों हजार साल ती इसन पुरखर ई शक्ति खुटा नू उइयर, ती इसन बरओय होले निंगा गे शक्ति ख़क्खरो, जिया नू, कया नू, एड़पा नू, पल्ली नू, राजी नू, पाटी नू, पूरा निंगा शक्ति और पाया जोर ख़क्खरो, लूर अकिल ख़क्खरो, है ना, राजी पाटी ख़ोंड़रओ कालो, अन्नेम पुरखर सौंसे राजिन तरी इसन ख़ोंड़रआ लिया। औंगे हेड़ा हिसंगन खीस खोपन अम्बा, एंगन ती अम्बा खिसारा, इन्ना नंग्है मझिन ती सरना रतन, इया वीरेंद्र बाबूस चला केरस ई दुनिया ती, भगवान बिरसा मुंडास चला केरस ई दुनिया ती, इन्ना कार्तिक बाबस चला केरस ई दुनिया ती, वीर बुधु भगतस, इन्ना जमा महापुरुषर नंग्है सरना रतन एते उराँवस, इन्ना जयपाल उराँव, जे नंग्है धर्म गुरु रहचस, और बाकी एन्ने लेखेम जयपाल उराँवस भी एंग्है चेला दिम रहचस, 10 साल एंग्है संगे नलख नंजस, लेकिन इन्ना चला केरस एंग्है बअना रई कि उन्दुल होरमत गही राजी ती काना रई। औंगे ने हूँ रूसी रअगे अबा मना अगर रई इन्द्रिइम कत्था, एंगन ती जिया नू जी एंग्है बई नू बआ, लेकिन अत्रा कुड़ी कांटा कालर की अम्बा बआ, इसन बरओत, ख़ोंड़रओत, जोगड़रओत, नाड़रओत और समाजन नंगा गे परदोत, समाज परदो, नंग परदोत, समाज एसरो, नंग एसरोत, औंगे नंगा गे समाज गही नलखन पुरखर गही डहरे नू, पांती डहरे नू, परदना डहरे और पत्तारना डहरे नू, ईदिम हिके नंग्है पड़हा। अन्ती इन्ना ता गे संदेश नू इमदेम बओन, बाकी नंग्है चितरंजन बाबूसिन, कि बाकी हुरमी नंग्है जे और नलख रई, अदिन और दव ले ती, यूट्यूब चैनल के माध्यम ती, जब भी एंगा मझी नू कोई संदेश चिअना पड़ारो, एन और संदेश चिओन, अक्कुन लगातार नंग्है मुड़मा जतरा गही लेके जेतना देवी देवता रई, हुरमी चीजन अक्कुन सौंसे राजी तर ख़ोंड़रआ लगनर। तो 24 तारीख उल्ला नीम बरा, जे भी लोकल नू रअदर, बाकी बहरी राजिन तर गे उड़ीसा, बंगाल, छत्तीसगढ़, नेपाल, भूटान, आर गन्ती 9 तारीख के अंड़सा लगनर, 10 तारीख के अंड़सा लगनर, तो नंगा गे नंग्है समाज रिगी बिगी रई, कंड़सा लेखे जिरोय जिरोय नंग्है समाज रई, अन्ने दव इतरी, अन्नेम नंगा गे ओन संगेम रअना रई। इद नंग्है गमला हिको, इसन होरमत बरो तो पूंप सोभो, नंग पूंप हिकदत, धर्मेस गही पूंप हिकदत, तो इन्नेम होरमार गे इसन बरना रई। दगियन्ती इन्नन्ता संदेश गे इमदेम, जमा होरमारिन जय धर्म।